करे से लभ कइलू ओ करे से परेशानी बा। ये हमारा विनाश भैया फुलवरिया में जरा बियाह में हम गई रही रंजीत तिवारी फौजी जी बरिसवन जे करे से लभ कइलू ओ करे से परेशानी बा। बाबा बजा दी तनी ए सनमी करम तारो लागे खानदानी बा। करम तहरो लागे खानदानी बा। सनमी करम तहरो अंकित सरकार जी परिश्वन हमारा दिल के टुकड़ा विलास भैया पंकज राय जी हमारा पुतुल भैया के भी आगमन भइल बा। भाई हमरा पिताजी अकेले ही कहा कि हमरा पे ब्लेम लगा दी हम बर्दाश्त कर ले बर्दाश्त कर। अविनाश भैया के पिताजी पहले इनकरा के पैसा ले लेबे दी तब बता। अविनाश ना अभिमन्यु भैया के पिताजी अभिमन्यु दुबे जी के हम बता दे। अब हम बोली बोलो एकदम बोलो कि जे करे से लभ गइनी ओह के परेशानी बा। पैसा ले लो ओकरा बाद हम सुनाए। तारा भी कमी नहीं के हमरा लेवे के पड़े हमरो भी कमी बहे ने अब खींचे करे से लभ कहिनी ये बंटी भैया ओह के परेशानी बा। सुनना चाहो सुन एमे हमारे कसूर नहीं खे। हां बंटी भैया एमे हमारे कसूर नहीं खे। भाई में हमार कसूर नहीं खे वो कर नियत में बेईमानी बा। जे करे से लभ गइनी ओह के परेशानी बा। जे करे से लभ गइनी ओह के परेशानी तहरा के निमन से पताबा ओकर नियत में बेईमानी जरूर पता अनुपमा ओकर नियत में बेईमानी। सतीश भैया के अली से वाली अखियां मिला लया वगरवा लगा लो हमारे मोनो अखियां मिला लया वगरवा लगा लो कोरो अरविंद भैया गोपालगंज अखियां मिला लया वगरवा लगा लो हमारे मोनो अखियां मिला लया वगरवा लगा लो कोरो के उठा लो हो एही घड़ी हमरा काहे कि भैया हेने आके कहनु भाई इतना कंजूस है ना धरती पर ही एगो कंजूस पैदा होइल बा। एकर लइका हो गई ना मिठाई खियैलस ना कार्यक्रम करलस अनुपमा हेने आवो बस रजनीगंधा क्या करे दे हमरा के आवत तारो असली याद एही घड़ी हमरा तती तू मीठ खाई